আসসালামু আলাইকুম। সবাই দেখেন কত সুন্দর দৃশ্য। দেখলে অবশ্য মনটা জুড়িয়ে যাবে, খুব সুন্দর। এই যে কাঁঠাল আছে। मोहब्बत निभाने का तुझ में हो दम, साथ मेरे चल सके तो बढ़ा कदम, मेरी कमजोरियों से कर सके जो प्यार तू, करना इकरार नहीं ते कर दे इनकार तू। খুব সুন্দর। अरे ना हम अमिताभ, ना दिलीप कुमार, ना किसी हीरो के बच्चे, हम हैं सीधे साधे अक्षय अक्षय, हम हैं सीधे আসসালামু আলাইকুম। साधे সবাই अक्षय, দেখেন কত সুন্দর कभी দৃশ্য। गैंग कभी ढूंढते से अक्षय দেখলে অবশ্য अक्षय, মনটা कभी জুড়িয়ে गैंग যাবে, খুব कभी সুন্দর। এই যে কাঁঠাল আছে। খুব সুন্দর। সুন্দর দৃশ্য, খুব সুন্দর।